जाई शरण सिर नाइब हम देवी मैया के कल जोरब। वाह नीलू भैया क्या बात है। तो आइए ये भजन एक पत्नी अपनी पतिदेव से बोल रही मुझे मैया का धाम जाना है और किस भाव से बोल रही है देखिए भजन के माध्यम से। हो माई विंध्याचल के महिमा, माई विंध्याचल के महिमा जग में अपार बा। सैया जी सैया जी सैया जी आसो जाई हमरो विचार बा। सैया जी आसो जाई हमरो विचार बा। माई विंध्याचल के महिमा, माई विंध्याचल के महिमा जग में अपार बा। सैया जी सैया जी सैया जी आसो जाई हमरो विचार बा। सैया जी आसो जाई हमरो विचार बा। क्या बात है नीलू भैया। भले गहना बेचब हाय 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 चाहे बंधक भरवाई भाई मैया नगरिया तो सैया हम हो के जाइब। अर्पण सैया जी सब अभिनंदन सैया जी लोले मैया जी बानी करम दर्शन सैया जी। क्या बात है, जय हो। मैया के भक्ति बिना जग में, मैया के भक्ति बिना जग में ई काया बेकार बा। सैया जी हाय हाय सैया जी आसो जाई के हमरो विचार बा। सैया जी आसो जाई के हमरो विचार बा। जय हो नीलू भैया। जय हो क्या बात है। जोड़ा मुझे भैया। कि बिन करेली हम हाय हाय बिन सजनवा सपना में देखली हम माई के भवनवा। फूल अर्पण सैया जी सब अभिनंदन सैया जी बोलो ले मैया जी बानी करब हम दर्शन सैया जी। माई के दीहल जिंदगियां हो, माई के दीहल जिंदगियां हो ई सिंदूरा सिंगार बा। सैया जी सैया जी सैया जी आसो जाए हमरो विचार बा। सैया जी आसो जाए हमरो विचार बा। माई विंध्याचल के महिमा, माई विंध्याचल के महिमा जग में अपार बा। सैया जी सैया जी सैया जी आसो जाए मरो विचार बा।
एक बार नीली मिले जोरदार जयकारा बोले शंकर भगवान की।